कविता है पंडित जी की, और बात बहुत भारी है। कविता तो छोटी सी है जी। और बात लाखों रुपए की। जी। सेठाणी न्यू जच री सै मेरे ध्यान में, म्हारे फेर सुध ना आगी। मन्नै तो ईब सोची सै गहरी। बहुत गजब की बात है पंडित जी की, और बहुत थोड़े अक्षरां में, यानी समझ में सबकी में आ जाए। मन्नै तो ईब सोची सै गहरी, भाई के सोची? राम का भजन करे अठ पहरी। और इस जीव के, इस बंदे के कुछ काम में नहीं आओगा। जितने भी खोटे मीठे कर्म करे, धन जोड़ ले, प्रॉपर्टी इकट्ठी कर ले, संतान उत्पन्न कर दे, सब कुछ किसे काम में नहीं आओगा। केवल राम का नाम काम आओगा। ठीक है। जो परमात्मा का आदेश सै उसमें रह करके और जो कार्य करेगा ना, वो काम आओगा। जी। मन्नै तो इब सोची सै गहरी, राम का भजन करे अठ पहरी। आके बैरी मेरे की जुबान में, यानी इस मन के कहे में आगे, आके, पंडित जी की बात बहुत गजब की सै। माध्यम कुछ है और इशारा कुछ है। आके बैरी मेरे की जुबान में, हम उस दिन धोखा खा गए। यानी धर्म कर्म छोड़ दिए, शास्त्र विहित कर्म त्याग दिए और शास्त्र से विरुद्ध कर्म करण लाग गए। उस दिन जो है ना, दुखों का एक समावेश इकट्ठा कर लिया हमने। जी। आके बैरी मेरे की जुबान में, हम उस दिन धोखा खा गए। मन्नै तो न्यू, सेठाणी न्यू जचगी मेरे ध्यान में, म्हारे फेर सुध ना आगी। मेरी इस दुख में जान जले थी, और लिखी कर्म की नहीं टले थी। जी। यानी जो यो बंदा कर्म करे है ना, वो फिर मिटते नहीं। कर्म करे हुए इस दुनिया में हरगिज नहीं मिटेंगे, और पाप पुण्य करे इस बंदे के हरदम साथ चलेंगे। और बिन सत्संग उपदेश धर्म बिन गले में झाड़ घलेंगे, और ज्ञान रूप की अग्नि बिना कर्म का ढेर जलेगा। ये पंडित जी ने मीराबाई में कहा। जी, जी। कर्म करे है इस दुनिया में हरगिज नहीं टलेगा, और पाप पुण्य करे इस बंदे का देखे हरदम साथ चलेगा। और बिन सत्संग उपदेश धर्म बिन एक गले में झाड़ घलेगा, और ज्ञान रूप की अग्नि बिना यो कर्म का ढेर जलेगा। क्योंकि ज्ञान अग्नि दग्ध कर्माणां तमाहुः पंडित बहुधा। ये गीता का श्लोक है कि पंडित लोग जो है ना, ज्ञान के द्वारा सब कर्मों को भस्म कर देते हैं, उनको पंडित कहते हैं। जो ज्ञान के द्वारा सब कर्मों को भस्म कर देते हैं, विद्वान लोग उनको पंडित कहते हैं। ऐसा। जी। तो आड़ै पंडित जी यह बात बताओ, मेरी तो इस दुख में जान जले थी, और लेखी कर्म की नहीं टले थी। कदे ते मेरी हुंडी चले थी जहान में, आज लकड़ी बेचण लागी। भाई देख किस हालात में आ गई। यानी शुभ कर्मों के त्यागने से पंडित जी ने बहुत आसान तरीके ते यूं दर्शाया है इस कली में कि अशुभ कर्म का तो क्या लाभ है और शुभ का क्या लाभ। शुभ करया करते जब तो जगत में जो है ना रुक्का था, और सब इज्जत करया करते और सब सम्मान किया करते। लेकिन जब शुभ को छोड़ करके और अशुभ कर्मों में बड़े, हरि राम के कहने ते, इस मन के कहने ते, तो क्या हालत होगी? दो दो लकड़ी बेचण लाग गई। आज लकड़ी बेचण लाग गई। और फिर तीसरी कली में पंडित जी ने यूं बताया कि क्या करने से, शुभ कर्मों में नीत करने से तो कौन मिले, और उनका सत्संग करके क्या मिले? संतों के बिना कल्याण नहीं। जो नहीं संत संग अनुरागे, ये रामायण की चौपाई है। जी, जी। जो नहीं संत संग अनुरागे, जो नहीं संत संग अनुरागे, परमार्थ पथ विमुख अभागे। यानी परमार्थ से भ्रष्ट हो जाते हैं। जी। तो आड़ै पंडित जी इस तीसरी कली में यूं दर्शा रहे हैं कि कल्याण चाहता है तो किन का साथ कर। बात इब छोड़ दिए डर केसी, अर विधि होण लगी घर केसी। यानी मैंने देख्या, मैंने विचार्या कि इन जीवों जो हरिराम केसे का संग करूं था तो उससे बर्बाद हो गया। लेकिन महात्माओं का दर्शन मात्र से, केवल दर्शन से, दर्शन परसन भंजन पाना, हरहिं पाप कहें वेद पुराना। तो इस प्रकार से आड़ै पंडित जी जो है ना, यूं दर्शा रहे हैं कि बात इब छोड़ दिए डर केसी, और विधि होण लगी घर केसी। एक परमेश्वर केसी स्यान में, ऋषि जमुना जी पै पागी। भाई, संतों का संग मिल गया, इब कल्याण दूर नहीं। ऐसा है भी। सप्तम भक्ति मोय में जग देखे, और मोह से भी बाध संत करे लेखे। ये भगवान राम आठ, नौ दा भक्ति बताते हैं बिरनी को, जब सातवीं भक्ति बताते हैं, सप्तम भक्ति मोय में जग देखे। यानी सारा संसार मेरे स्वरूप में हो, मैं में समाया हुआ, मेरा ही स्वरूप है, मेरे से भिन्न कुछ नहीं। सप्तम भक्ति मोय में जग देखे, और मोह से भी अधिक संत कर लेखे। मेरे से भी बढ़ करके, मेरे से भी आगे संतों को देखे। जी। तो आड़ै पंडित जी जो दर्शा रहे हैं कि बात इब छोड़ दिए डर केसी, और विधि होण लगी घर केसी। एक परमेश्वर केसी स्यान में, ऋषि जमुना जी पै पागे। सेठानी न्यू जच री सै मेरे ध्यान में, जणु म्हारे फेर सुध नै आगी। जी। और चौथी कली में पंडित जी ने वो बात कह दी जो समझ से भी बिल्कुल बाहर की है वैसे तो। लेकिन पंडित जी तो मार्ग बताए रहे कि भाई किन को मिलेगी या बात। जी। लख्मी चंद जी ने सतगुरु का सत्संग लिया। लख्मी चंद जिसने सतगुरु का सत्संग लिया, उसने जीत जगत का जंग लिया। जिन ने दिल रंग लिया ब्रह्म ज्ञान में, वो ससोपति गति में भी जागे। उनको नींद सताती नहीं। जी। 24 घंटे जागते रहते हैं, इस संसार के विषय वासनाओं में जागते रहते हैं। जी। तो पंडित जी ने बहुत गजब के और बहुत विलक्षण ढंग से जो है ना कविताओं का वर्णन किया है, जो बहुत वारी समझ में आने वाली है तो साधारण, जी। पर समझ में बहुत वारी हैं। इस प्रकार से ले भई, ये